कइसे? काय कथस भकारू? मामा, ओ मेर छुछू आ गिस ओ, छुछू। वो धान ला खावत रहिसे, त ओला मैं भगा हूँ। मोला झन सिखा, मोला सब पता है, मोर धान ला छुछू से खतरा है कि मुसवा से खतरा है तेला। ऐसे। तोला कुकरी साग बनाए ला आथे मारो? मोला नहीं आय रे भाई, मैं आज तक होगे दाल अउ भात भर बना डरथंव। ये दादा, एकदम आसान भैया, एकदम आसान। देख, मैं बतावंव कैसे बनाथे तेला। हाँ, हाँ, बता मोला, तनो को दिन हमर घर में पार्टी करबो। देख, पहली कुकरी ल नी कटिंग कर लेथे। हाँ, हाँ, पहली ओला मार तो ले, तब कटिंग करबे। हाँ, पहली ओला मारथे, ओकर बाद ना कटिंग करथे। अबे, त मारे से पहली कुकरी ल पकड़ही कोन? अपने मर्जी हुआ। अबे हाँ ना बे, मैं बतावत हंव। देख, ओला पहली पकड़थे, तब ओला मारथे, तब कटिंग करथे, ठीक? अरे भाई, ओकर पंख मन ला ते हेरेच नहीं हस यार, अइसने कटिंग कर देस। ओहो, देख, पहले ओला पकड़थे, तब ओला ना मारथे, तब ओकर छिलका हेरथे, तब कटिंग करथे। अरे भाई, ते अइसने कहाँ छिलका हेरथे यार, पहले ओला गरम पानी में बोरथे। ओहो, साले भाई, नहीं बता, मोला कुछ नहीं आवे। ते निपोर बता नहीं देवत, फट ले बीच में कहीं कुछ बोल देथस। सीधा बोल ना बे, बनाए नहीं आय कि काल बहाना मारत हे बस। आथे ना बे, देख मैं बतात हंव। देख, कुकरी ला पकड़थे, त कुकरी ला मारथे, ओकर बाद गरम पानी डुबो के ओकर छिलका मन ला हेरथे, ओकर बाद ना ओला कटिंग करके कढ़ाई में रांधथे। ओकर पोटा पाटी मन ला निकालेच नहीं हस। तोर ऐसी की तैसी रे भाई, मैं नहीं बताऊं, हट। साले, कसन बताऊं, थोबड़ समझ रे, ऐसे नहीं समझते हैं रे। का होगे भकारू, बहुत उदास दिखत हस। हाँ रे भाई, थोड़ा उदास तो हवंव, थोड़ा परेशान भी हंव। अरे बेटा, उदास मत रही, सब भगवान ऊपर छोड़ दे। भगवान ऊपर छोड़बे ना, सब पूरा हो जाथे। कोन हा अइसने होतिस तो आज ते मोर ससुर रहिते सर। भगवान नहीं तो, तभे तो स्कूल में पसंद नहीं करंव मैं हा। ले सॉरी सर, सॉरी, मोर मूड खराब हे थोड़ा, तेकर सेती हरय। ले जा, जा, रास्ता नाप, फिर कहीं कुछ बोल दूं। तोला अपने स्कूल में देख लूं। का होगे मारो, काबर परेशान हो बोलेस? तुंहरे मन के सेती ताय। हमन काय करे रे भाई? ओ दिन तुमन धान ला बेलन गाली में रमंज रमंज के पूरा चाउर बना देस। ओकरे सेती माँ ह नहीं, मोर पूरा सिलक धान ला रख ले, देवत नहीं हे। अउ साले मैं सोचत रहेंव कि धान ला बेच के रिचार्ज कराहूँ मोबाइल में कहिके। ले ना रे भाई, अब काज कर डरबो। ले मैं घर जात हंव रे भाई। अरे जा ना, चुपचाप लाबे धान के झोला ला, कुछ नहीं कहाय। हाँ भैया, कुछ नहीं कहाय, आखिर माँ तो माँ होथे। तो भी भाई डर लगथे, माँ ह मोर बाल ला धर के टांग दिस ता। अबे नहीं टांगे, अइसने कहिथे माँ मन ह। अउ ऐसे भी बोलिस हे कि धान ला लेगबे नहीं, उठा के चार दूं, ऐसे बोले हे। अरे नहीं करे, नहीं करे, माँ हरे, ओसने नहीं करे। जा धान ला लाबे अउ बेचबो। नहीं रे भाई, अगरबत्ती में जरो देही। अरे ये सब कुछ नहीं करे रे, नहीं करे, हमन जानथन, हमू मन ला बोलथे ओसने। का तहू मन ला बोलथे? मैं सोचत रहूं कि मोरे माँ भर डेंजर हे कहिके, तुंहरो मन के माँ डेंजर हे जी। अरे भाई हाँ, ओसने सबके माँ बोलथे, बाकी कुछ नहीं करे। अब इतना प्यार अउ मया करथे, थोड़े ओसने करही जी, वो डरवाए बर करथे कि ओसने मत करे कहिके। ऐसे का? डरवाने के निंजा टेक्निक? हाँ, हाँ, डरवाए के निंजा टेक्निक अपनाथे माँ मन ह। चल, त मैं भी जात हूँ धान लाए बर, अउ तुमन इही में बैठे रहन, जाबो बेचे बर। हाँ, ले जा जल्दी आ, हमन इही में बैठे हन। देख के माँ ह आसपास मत रहाय, फेर मोर पुदगा नीचे दिही। नहीं हे, जल्दी धर के भागे लागही। हे, आगे, आगे, चला भागथंव। कैसे? का कथस भकारू? मामा, ओ मेर छुछू आ गिस ओ, छुछू। वो धान ला खावत रहिसे, त ओला मैं भगा हंव। मोला झन सिखा, मोला सब पता है, मोर धान ला छुछू से खतरा है कि मुसवा से खतरा है तेला। ऐसे का? ले, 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 चल ठीक है माँ, मैं जावत हंव। हाँ, देख के धान कोती नजर झन गड़ाबे, फेर बतात हंव ना, तोला उठा के चार देहूं। हाँ माँ, मैं जानत हंव, वो ते मोला उठा के चार देबे। ले, मैं जात हंव, तहूँ जा। चल, काम धाम करा महूँ ह। मारही त मारही, कम से कम रिचार्ज तो हो जही मोर मोबाइल में। तहाने रिचार्ज करके फ्री फायर खेलहूँ जी। ये ले पकड़ अउ भाग। हाँ, तहन लास्ट में ना, ओमा धनिया पत्ता डालथे। अबे तोला काटिस नहीं धनिया, सोगे सोगे डाल दिस रे। हाँ ना, ओला काट के डालथे, ओकर बाद ना एवरेस्ट मसाला डालथे, तहन चुर गे कुकरी हा। हाँ, बने बतास रे भाई, अब महूँ कुकरी साग रांधहूँ। हाय साले निच्चट पागल हे रे, बतात ले दिमाग खराब होगे, चेंग चेंग के पूछथे भाई। आ गेंव बे मैं हरे धान लेगे रे। चल अब बेचे जाबो तान, ओकर बाद ना मोर रिचार्ज बर पैसा हो जाही, तान शाम कन फ्री फायर खेलबो। दू, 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 ता। वाह रे साले, इतना खुश होगे देख के मैं। अबे ते रिचार्ज अतना कन होही कि नहीं होय, तहू ला देख ले। अरे 15 किलो हे हो जी मोर ख्याल से। 15 किलो हे अउ 15 रुपया किलो हे, कतना रुपया होही मारो जोड़ तो। अबे गणित में मैं एकदम एक्सपर्ट हूँ भैया, मैं बिच्चे जोड़ के बतात हूँ कतना रुपया होही तेला। कका में आंख मटक के मैं एला से जोड़ दे, तब ए बिल भी जोड़ दे, तब इसे घटा दे, तब ओला से जोड़ दे। अबे का का बोलत हे समझ नहीं आवत हे। अरे मंत्र पढ़त हूँ जोड़े के। हाँ, 225 रुपया होही। अबे, त मैं तो 239 रुपया डलवात हूँ रे भाई, 13-14 रुपया कम पड़ गे। अरे टेंशन मत ले, तोर मारो भाई हे ना, कब कमाही? काबर ते 16 रुपया किलो में लेबे का मोर से? साले ला ले नहीं तो, मार्केट में 15 चलत हे, मैं तोर जरा 16 में लूहूँ। कोन कोदू आदमी अइसने करही बे? तिही कहत हस मैं हंव कहिके। अरे मतलब मोर जगह उपाय हे। पीछे देख, पीछे ला। का हे बे पीछे में बे? कुछू तो नहीं हे साले। अबे तोर पीछे नहीं रे, मोर पीछे देख। अतना बड़ एंटीना वाले चिन्ह हाथ देखात हंव, तोला दिखत नहीं हे बे? अबे तो देखना काला हे, तेला तो बता, तब तो देखूं। ये निचट कोदू हे का मारो? अबे तोला ओतना कर रेती नहीं दिखत रे। अरे, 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 मोला यादे नहीं आतिस यार। अब तो हो जी मोर बर। हाँ, दू पसर कस के डाल, ओकर बाद बेचे बर चलथन। नहीं, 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 तीन पसर डाल, तीन पसर। अबे भाई, भजिया नहीं खाबो यार। अबे टेंशन का लेथव, मैं तो हंव ना, चलो। ये ले तीन पसर, अब चलो। कोन हो जी? हाँ, हाँ, बोलव, बोलव ना जवान, का होगे? तोर मौसी के लइका होगे। का बोलेस, का बोलेस? हमन हा धान बेचे ला आहन कहेन गा। अरे वाह, नाना लइका मन भी धान बेचथव जी? हाँ गा, हमन सीला बिने हन, तेला बेचे बर आहन। का सीला? वाह बेटा वाह, आज मैं बहुत खुश हंव। ये सीला के नाम सुन के मोर पुराना दिन याद आगे। हमू मन तो हमन के जमाना में झोला ल धर के खेत खार में बहुत घूमे हन। आजकल तो सीला के नाम सुनना बहुत मुश्किल हे बेटा। आजकल हर नान नान लइका मन मोबाइल पकड़ ले हे। हाँ, बहुत अच्छा लगिस बेटा, बहुत अच्छा लगिस रे। अइसे का? ले गा त मोर धान ला बहुत महंगा में ले ले। बेटा, मैं सीला के धान हरे, तेकर सेती मैं 15 में लेतेंव, लेकिन आज ते मोला पुराना दिन याद दिला देस, तेकर सेती मैं सीला के धान ला 18 रुपया में लुहूँ। अरे वाह, तब तो मैं 2 जीबी वाला रिचार्ज कर डरहूँ गा। ला, ला बेटा, तौल, तौल। ये होइसे तोर 16 किलो। चलो त ये धान ला मैं रख लेथंव, तुमन ला लाके पैसा देथंव, ठीक हे? ओहो भकारो, तोर तो लॉटरी लग गे, बहुत मजा आही, अब पोगही कुछ खाबो। अरे यार, बेचारा कितना अच्छा हे, हमन ओला फालतू के लूटे हन यार। हाँ, बात तो सही कहत हस। अब का कर रहे हो भकारो, होना ही थे तो होथे। एक काम करथन, हमन 250 भर लेथन, बाकी पैसा ला छोड़ देथन। अइसे में हमन ला भी बुरा नहीं लगे अउ ओकरो बर बुरा नहीं लगे। हाँ, गुड, गुड आइडिया। कृष्णा प्रिंस, मेन रोड, संडी बंगला। Thank you भाई। मन्नू यादव, कुटेला, बिलासपुर से, धन्यवाद भाई। सागर रात्रे, बोरसी से, धन्यवाद भाई। दीपक यादव, मझवानी से, धन्यवाद भाई। हेमंत दलपुरवा से, धन्यवाद भाई। भुप्पू लता, भिंभोरी से, धन्यवाद भाई। आरुष यादव, कुटेला से, धन्यवाद भाई। हरिशंकर, thank you जी। टिकेश सिंह पैकरा, डमरू बलौदा बाजार से, धन्यवाद भाई। कुमेश, राजनांदगांव से, धन्यवाद भाई। भुरू भाई, अभनपुर से, धन्यवाद जी। रजनीकांत यादव, बलौदा बाजार से, धन्यवाद बड़े भाई। लोकेश साहू, सरोरा से, धन्यवाद भाई। यशवंत यादव, कोरासी से, बहुत बहुत धन्यवाद बड़े भाई। गिरधर साहू, कुंदरू से, धन्यवाद भाई। डीजे तुषार पलारी, बूम बेस वाला, धन्यवाद भाई। रूपेश निषाद, पिथौरा से, बहुत बहुत धन्यवाद भाई। कैलाश धुरी, तखतपुर से, धन्यवाद भाई। लेखा साहू दीदी, धन्यवाद। अभय राज ओगरे, मुंगी से, धन्यवाद भाई। डोमेंद्र साहू, पुरूर बलौद से, धन्यवाद भाई। अउ हरीश भाई ऑफिशियल, धन्यवाद भाई। अउ लास्ट में हमर घनश्याम साहू, ओकर पिताजी तुलस साहू, जेंजरा गरियाबंद से, ओकर सह परिवार हमर वीडियो ला देखथे, तेकर बर बहुत बहुत धन्यवाद। तो संगवारी हो, वीडियो अच्छा लगिस होही त लाइक अउ सब्सक्राइब कर दो।